हार हो गया, दो साड़ी होगी, चुंदड़ी होगी। अच्छा, और के रह गया? एक चप्पल भी थी। गुट्ठी? गुट्ठी कित है? आए, अर्जू! अर्जू ए! क्या हो गया माँ? ए, गुट्ठी कित है? इसमें होगी ना गुट्ठी तो माँ, गुट्ठी कित जावती? मैं देखूं। हो सका है बेबे, इसमें हो, देख तो एक बार। एक काम तेरे जिम्मे लाऊं हूँ, तेरे पै वो भी नहीं होता। मन्ने न्यू बता दे, इब उस गुट्ठी ने कड़ै ढूंढूं अर कितना टाइम लागेगा? मैं टोह दूंगी माँ, और ना पाई तो अगर मेरी गुट्ठी धर दूंगी, ले कोई सी भी काढ के धर दूंगी। न्यू काढ्या तो ना होता, नुकसान तो हो गया। अरे के रोला मचा रख्या? अरे गुट्ठी खो दी, देखिए, ए देख। गुट्ठी खो दी? और न्यू बता दे, डिब्बे में तो गुट्ठी कित जा थी? अरे कोई बात कोनी, किते ओळी सोळी धर दी होगी, पा जाएगी। इतनी इन्हें न्यू बेरा है अक देखण जाएंगे और गुट्ठी जरूरी है, वो ओळ सोळ कर दी। अरे तो फिर रोला मचाए तो पा जाएगी के? तेरे बैग में हो कदे। हाँ। मेरे बैग में टिंडेले थी, सामान तो इस धोरै धरया था सारा। मैं टोह दूंगी माँ, के बेरा मेरा बैग में। इब तो कद टोह देगी, कद मरी सासू अर कद आई आंसू। तो एक काम कर लेंगे, नई ले लेंगे चालदे चालदे, एक ही दिक्कत। हाँ, और क्या करांगे तो? ना, कमाल कर दिए तुमने तो, हैं? वा पावेगी तो ब्याह में काम आ जाएगी, के बात? पावेगी तो, मतलब नुकसान तो हो गया। तन्ने बेरा सोने का के रेट सै? 1.40। माँ, खुई कोनी, नू होगी होगी, छो में ना हो, आप हाइपर मत हो, मैं ढूंढ दूंगी ना। हाइपर ना होती भाई, मेरा बीपी हाई हो जाएगा। अरे क्या है तेरे इनका बहू का छोरे का सिर पे चढ़न ला रही है, घर नहीं पाओगी और तो कोई आड़ा आया कोनी। अरे मेरी बात सुने। मैं संदीप कमाण लाग रहे दाव सुन डाले। अरे और ले लेंगे, के फिर तो न्यू करो भाई, ठा के सुनार के तो सारा सोना लिया और कर दो इतर बितर, कर दो नाश, देखी जाएगी। अरे शुभ काम में रोला नहीं करया करे सैं, शांति ते काम और यार शुभ है। ये शुभ काम की निशानी कोन्या, अशुभ काम की निशानी है ये। मेरे कोई चिड़ थोड़ी ना है, मेरी खुद की बाहण ब्याही आवे, बल्कि मन्ने तो आगे आगे चीजां का ध्यान रखना चाहिए। होगी दिमाग में बेटी तेरे और किमे चली जा है। बेशक तेरी बाहण आवे है, पर तेरा दिमाग जगह कोना रह रहा। हाँ, कोई बात कोनी होंदी। और पूरे दिन बेचारी काम लागी रहे, और सोलो भी जाग रहे किमे। और देख, अपना घर ना, ना कहो तुम, ठीक है। और गुट्ठी अगर खूगी तो मैं टोह दूंगी माँ, कोई बात कोनी, रोला ना करो, शुभ काम करने जावांगे, हाइपर ना हो आप, मैं देख दूंगी अंगूठी। तो देख लिए, टोह दूंगी, कोई बात तो नहीं। ल्याणी तो पड़ेगी, वो लियावांगे जाके, माँ बिन खान सिंगर देनी, इस मारी कहूँ था मैं तो। एक सारण लाग रहा है, एक पासण लाग रहा है, हैं, के ड्रामे रच रहे हैं, नहीं लियावांगे, वो कर देंगे, यो कर देंगे, टेम जाया पाछे किम्मे ल्याई जाओ, फिर कोई फायदा कोन्या। अरे ठीक कहण लाग रहे सही है, और तेरा कहने का मतलब यो सै कि बहू ने राख ली गुट्ठी, इसी कोन्या अपने बालक है। अरे, इसने कौन समझा पागल ने, कौन क्या? तेरा कहने का मतलब तो यो है, अक इसने राख ली। मैं इसका इल्जाम लगाऊं के इस पे? मैं न्यू कहूँ, ध्यान कोन्या तेरा। अरे तो ध्यान कर लिया, न्यू कहा टोह दूंगी, फिर क्यों इसका जी लेने ना हो रही है? माँ बाबू तुम क्यों लड़न लाग रहे हो? रुक जाओ, नहीं लड़ो ना, मैं जाऊं, मैं जाके टोहूं। ले। हाँ तो ठीक सै, टोह लेगी फिर, के हो गया? बालक सै, गलती भी हो जाए, तेरे तै कोनी हो जा गलती 100 पर। लड़ी के पाया करे माँ चीज, हैं? और दिमाग और ज्यादा और खुएगी, और कितने कितने पड़े और गई है। रहण दिया करो, घणे है ना, ये भाषण ना दिया करो। और मैं न्यू ना कहती इसने चोरी करी है, ठीक सै? हाथ का बतंगड़ बनाए दे। कहण तो इससे डर लग रही है। अरे मन्ने भरोसा है, पर मन्ने न्यू कही है भाई, एट ए टाइम दिमाग ने ठीक रखा करो। ले, ले, बस, या पागी। इसमें बटवा में पाई है। किसके में? कदे मेरे में? आपको, सच्ची आपका बटवा में पाई है। और के, ठीक कैसे? आए माँ। बाबू, सारा घर उधर ठा लिया। अरे भाई, चल लो, वो दिमाग खराब ना करो। चल ले, दिक्कत है। इबे ना तू जचा देगी कि मैं जचाऊं इनने? तेरी माँ धोरै कर दिया फोन? तुम भीतर जाके कर लियो, हम भी जा कर लिया काम किमे। एक हाथ ठा दे भाई, राम तो। हाँ, आराम तो, छोटी सी बात हो जाएगी ना। किसी बात करण लाग रही, तू पागल हो के, रो रो के अपनी तबीयत और खराब कर लेगी। अरे तू टेंशन ना ले, मैं तेरी गेली हूँ। जो काम हो भी गया तो फिर डरना किस बात का है? डरण की तो बात सै यार, ब्याह हुआ है ना सगाई हुई है, और मैं प्रेग्नेंट। समाज के कहेगा, सीधी करेक्टर पे उंगली उठेगी। एक बात सुन, आपां अबॉर्शन करवा दें हाँ इसका, यो ही रास्ता है, और अपने धोरै किमे रास्ता कोनी। पागल हो रही है के तू, के कहण लाग रही है? अबॉर्शन अपना प्यार की पहली निशानी है, अर मैं इसने मारना ना चाहता। मैं मेरे घर ने बता दूंगा, जो भी सच्चाई है, पर तू नू ना डरे, मैं तेरे गेली हूँ। ना ना, घर क्यां ना बताइए यार, कोई भी खानदान इसा कोनी जो गलत चीजां नै एक्सेप्ट करेगा। कुण चाहवै है कि उसकी बहू पहला सी प्रेग्नेंट और फेर घर ना आवे? देख, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ अर तेरी खातर मैं किसे तै भी लड़ सकूँ हूँ और किसे तै भी बता सकूँ हूँ, मन्नै कोई दिक्कत कोनी। तो यार, जो बालक शादी के बाद में होगा, वो भी तो अपणा प्यार की निशानी होवेगी। अब तो यो भी प्यार की निशानी है पहली। अर एक बात बता, आपां नै नरक में भी जगह कोनी मिले। एक कोख में किसे बालक नै मारां हां, अपणा इतना हक कोनी। आपां भगवान कोनी के किसे नै जीवन दान द्यां अर मरण दान द्यां, हैं? मैं मानू हूँ यो सब गलत है, भ्रूण हत्या पाप है, पर अपणे धोरै कोई चारा तो कोनी। एक बात बता, अगर आपां आज शादी कर लें तो यो बालक भी ब्याह पाछे होगा, फिर तो अपणा होगा, फिर तो कोई दिक्कत कोनी। फिर? फिर घर क्यां तै बात करांगे, वे सगाई, रिश्ता, ब्याह, घणा ही टाइम लाग जाएगा। इतने तो मेरा पेट भी निकला होगा और सबने बेरा लाग जाएगा। देख, मैं ना जाणदा कि सगाई ब्याह के हो है, पर मैं फिलहाल ईब इस मंदिर में तेरे गेली ब्याह कर सकूँ हूँ आज इसे वक्त, फिर दिक्कत कोनी आवे ना तन्नै, ना मेरे घर क्यां नै, अर मन्नै तो कोई दिक्कत है ही कोनी। सही है यो सब? यो सही है। आगै नै चाल तू। जी मन्नै कोई दिक्कत कोनी, तन्नै कोई दिक्कत कोनी ब्याह करण में, फिर आपां नै औरां तै मतलब ए के राखणा है? अर देख, अपणी किस्मत, भोला साक्षी रहेगा अपणा ब्याह का। अर भोले के जो चरणां में जो माला धरी है, उन तै अपणी वरमाला बणेगी। जणा तो अपणा नाम की थी इस मंदिर में ही। एक बार फेर सोच लो कि ये सब ठीक है। हाँ, हाँ, यो सब ठीक है। यो आज कर लेंगे ना, तो यो बच्चा मारण की अपणै कोई नौबत कोनी आवैगी। आपां इसनै जन्म दे सकां हां, इसनै पाल सकां हां, कोई डर कोनी रहेगा फिर आपां नै। क्यां की बाट देखै है? रोवै ना, रोण का टाइम गया। अर भोले नै जो अपणा नै देखण लाग रहा है, इसका आशीर्वाद अपणा बण्या रहेगा। हे भगवान, माना हमनै गलती करी है, पर वा गलती सुधारण की कोशिश भी करां हां। हो सकै तो हमनै माफ कर दिए अर म्हारा साथ दिए। यो के है रे? माँ। हाँ? के है यो? माँ, ब्याह है यो, और के होता? न्यू कुण ब्याह करया करे? मैं करया करूँ, क्योंकि मन्नै पसंद थी या छोरी। अरे वो उसकी थी पक्की साली। एक बात बता माँ, उसकी गेली ना रिश्ता पक्का होया, ना किमे और। अर देख माँ, हालांकि उसनै जाणू हूँ, पर मैं उससे प्यार कोनी करूँ। तो न्यू कद होया करे? तन्नै बेरा था अक मेरा रिश्ता उड़ै जुड़न आला है, फिर भी तू ब्याह कर ले आया। अर तू है? माँ, इसतै कहण की कोई जरूरत कोनी। इब तो फिलहाल इसका स्वागत कर। अरे हो रहा है स्वागत, ठीक सै, मैं ना मानती इस ब्याह ब्यू नै। अरे के सै यो? ब्याह। ब्याह? हाँ। अरे ब्याह नू थोड़ी होया करे सै। वो तो तेरे छोरे तै बूझ तू, क्यूकर होया करे? अरे के कर लिया यो? बाबू, इस छोरी तै मैं प्यार करया करता, अर मन्नै इसके गेली कर लिया ब्याह। इब थम इसनै अपणाओ हो, ना अपणाओ हो, वा थारी मर्जी है, पर मैं इसनै अपणा चुक्या हूँ। तो बेटा, अपणाओगे ना अपणाओगे, या कौसी बात होई? अरे समाज नै, रिश्तेदारां नै मैं के जवाब दूंगा? तेरा रिश्ता भी कर राख्या सै, इस बात का बेरा सै अक नी तन्नै? ज्यां तै तो करके ल्याया है ब्याह, इसका इज्जत आबरू कोनी, ना इसनै न्यू बेरा अक तेरा रिश्तेदारी में रिश्ता कर राख्या है, के जवाब देंगे उसने? बिना बाप की बेटी है वा। माँ, उसके तो बाप कोनी, माँ तो है, भाण तो है, जीजा तो है। इसके ना माँ बाप है। अरे या चाचे ताऊआं सहारे पले बढ़े। अरे मैं इसने धोखा दूं, कौन सी भलाई है? फेर अनाथां का ठेका हमने ले राख्या है? तड़कै तू और किसे नै लिया होगा अक इसका माँ बाप कोन्या, इसका बुआ भतीजे कोन्या, आड़ै सारियां नै बैठा ले। इतना गया गुजरया कोनी, मैं इसतै प्यार करूं। इसतै बड्डा गया गुजरया तो तू हो भी नहीं सकता भाई। तेरे तै उम्मीद नहीं थी या, अक तू ये कर्म कांड करेगा। ठीक है? मेरी बात सुन, या बात पहली बता द्या, तेरा रिश्ता करण की टाल कर द्या हम तो। बाबू, पूछी तो कोनी थमने तो बस। भाई, पूछ पूछ के रिश्ते करांगे के बाळकां ताईं? बता यार, नू पूछे के माँ बाप, अब तेरा रिश्ता करां सां, करां के ना करां? अरे अब हमारे रिश्ते, हमारे बाप ने करे, हम तो बाबू, बाबू करा उड़ै कर। मान गए कि थारा भाई पहला टाइम में अरे पहला टाइम में वो दूसरा था ना वो। फिलहाल थमने मेरे तै आंदे न्यू ही कही कि हमने तेरा रिश्ता दीपक की साली तै कर दिया। न्यू कोनी कही कि भाई तन्ने पसंद है, ना पसंद है, कि भाई तू किसी और छोरी ने पसंद करे है। आज का टाइम बदल रहा बाबू, ठीक है? तो न्यू कौन बूझ्या करे अपने बाळकां नै भाई? सारे बूझे हैं। वो सारे और किते बूझे हैं, म्हारे घर में तो आज ताईं ना चाल्या। हमने तो दीपक का रिश्ता करया, दीपक ने एक बार भी। मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, बस मन्ने ब्याह कर लिया, इब थम किम्मे कह लो, या के उल्टी जागी? कोई बात ना स्याणी, इब बाळक ने गलती कर दी तो कर दी, बाकी अच्छी बात। अरे या गलती कोई गलती है के? ये तो गलता है। अरे कोई बात कोनी। बस तेरी तो कोई बात कोनी। अरे दीपक ब्याह राख्या सै, अर वो चौधरण रही, आप ही बात कर लेंगे, अर वो इसे रिश्तेदार कोनी, सुनीता का और किते ब्याह करवा देंगे। ये ब्याह ल्याया, इब इसने और किमे करांगे तो और घणी बेइज्जती होगी। अपनी समझ तै बाहर सौदा है भाई। अरे ठीक है, तन्ने कर लिया, करा लिया, आपां नै बेरा क्याहें का भी। कोई बात कोनी बेटा, तेरी माँ का तो तन्ने बेरा ए सै। अर भाई आगे ध्यान रखिए और गलती ना करिए कोई। बाबू। जिसतै भाई नू है घर में रोला रपटा हो। और गलती मन्ने आज तक कोनी करी। अर या गलती बस कट्ठे पढ़्या करदे, प्यार हो गया। अर हमने फिर आखिरी में यो कदम ठाणा पड़्या, क्योंकि पाछे ब्याह कढ़वाया, पाछे मैं इसतै ब्याह करके आंदा ना बाबू, वा थी सबसे बड़ी गलती। इबे तो मेरे गेली उसके पक्का कोनी हुआ ना उसके साथ। बाबू, या गलती होगी, अर आगे गलती मन्ने इब तक ही कोनी करी थी, तो मैं क्यों करूँगा? अर एक बात और, देखो, उसके गेली मेरा पक्का कोनी होया था रिश्ता। अर जे रिश्ता पक्का हो रहा हो, ब्याह निकलवा राख्या हो, फिर मैं इसतै ब्याह करदा, वा थी सारयां बड़ी गलती तो। अर बाबू, सीधी बात तो या है, कट्ठे पढ़्या करदे अर कट्ठे नौकरी लाग गई, तो मैं इसने धोखा ना दे सकूँ था। जिब मन्ने ब्याह करया बाबू, जो बात थी ना, वो सारी सच्चाई बता दी तेरे तै। बेटा, थोड़ी बहुत मेरे कानां में गेर द्या ना, तो दिक्कत कोनी आवा, उड़ै बातें कोनी चलावां। अरे भाई, कोई बात कोनी, गलती होगी तो होगी, ये भाई सुधारनी पड़ेगी बात। ठीक सै बाबू। ठीक सै भाई, जाओ। अरे ठीक है, तेरी माँ तै आराम तै बोलिए, कोई बात कोनी, किमे मैं समझाऊंगा। कोई ना, माँ का गुस्सा जायज है बाबू। ठीक सै भाई, के गुस्सा सै। इस छोरी ने भी सारा आड़ा गोड़ा चाट में गेर दिया। तो के हो गया माँ, रंध गया के हो? रंध गया, ये रोटी साबत गेर दी भी थी इसमें। इस काम ना तो छोड़ दे, मन्ने तेरे ते एक बात करनी है माँ। के बात करनी है? तन्ने यो के कर दिया? बता, के बात करनी है बेटी? बात का तो माँ तन्ने भी बेरा है। इब्बे पहली मेरा रिश्ता करना जरूरी है के? तन्ने नू बेरा है कि तू एकली है, हारी बीमारी हो जाएगी कल ने फिर। बेटी, घरां किसे की ना खटावे, ब्याहणी सै ना तो ब्याहणी है। सारे काम हो गए, आज आ जाएंगे वह, गोद भर जाएंगे। अरे ले, मेरे सिर तै बोझ उतर जाएगा, तेरे पीले हाथ हो जाएंगे तो। हाँ, तू तो चाहवे है ना अक हम दोनों भाण चली जावां। तू कोनी चाहंदी ना कि तेरे धोरै हम एक जणी रहवां आड़ै। आज रिश्ता पक्का करण आ गए तो या ले ब्याह की भी तावळ मचावेंगे वे, ब्याह की तावळ मचावेंगे तो मैं भी चली जाऊंगी। तेरे धोरै कौन बचेगा माँ? मैं तो नू चाहूँ थी ले आरजू आला छोरा थोड़ा ऊपर न हो जा है, फिर वो तेरे धोरै रह जाएगा, तन्ने भी सहारा हो जाएगा, उसका सहारा तू भी दो रोटी बना के खा लिया करेगी। बेटी, दिन भर दिन भर मेरे हाड़ हीणे होंदे जा हैं। मेरी इतनी हिम्मत कोनी अक मैं याणे बाळकां की खेचळा कर सकूं। मन्नै ऊँ ए शांति सै मेरे मन में, तम आंदी जांदी रही हो। बस न्यू है, अगर दोनों भाण बराबर हो जाओ ना, तो मेरी चिंता खत्म हो जाए। आरजू बेबे आ जा है, इसी मैं आया करूंगी। कोई कोना घालै माँ, सबने अपना अपना काम की रहवै है। बेटी, आरजू इब लग एकली थी, अर याणा उसका बाळक है। इब थम दो कट्ठी हो जाओगी, तो बारी बारी कदे वो आ जा, कदे तू आ जा, अर मेरे दिमाग पे और बोझ ना गिरे। वे आण लाग रहे हैं ना, सारे काम सुथरे होण लाग रहे हैं। तू अपनी तैयारी कर, मैं मेरा और किमें देखूं, के ल्याणा है, के देणा है, के करणा है। मेरा दिमाग फजूल कर दे है तू तो। माँ, तेरा तो दिमाग ही फिजूल होण लग रहा है। अब मेरा काल का हो रहा है, जो मन्ने या बात सुनी है कि देखण आण लाग रहे हैं, रिश्ता पक्का करण आण लाग रहे हैं, तू तो धक्का मारणा चाहवे ना कि लिकड़ जावे। माँ, रहण दे ना, मना कर दे, फेर हो जाएगा रिश्ता। इब्बे कौन सी मैं बुड्ढी होगी? बूढ़ी तो कोनी होई बेटी, सारे काम ठीक ठाक सै, रली मिली रिश्तेदारी है, देख्या भाळ्या छोरा है, अर सुख पाओगी। मैं भी आंदी जांदी रहूंगी अर तम भी आंदी जांदी रहोगे, मेरा टाइम पास हो जाएगा। रही बात काम की, तो मेरा के काम अटक रहा है? एक जान सै मेरी, मैं तो पो के दो रोटी सवेरे की सांझे खा ल्यूंगी। सब माँ न्यू सोचे है अक बेटी इज्जत अपणा घरां चली जा, वो ही सपना मेरा है। तू नहीं चाहती अक मैं मेरा सपना पूरा करूं? माँ, यो कौन सा सपना पूरा हो गया? सपना पूरा तो यो हो कि बालक नौकरी लाग गए, कामयाब हो गए। ब्याह तो कदे कर लिया माँ। बेटी, तन्ने भी बेरा कि मैं पढ़न लाग रही हूँ, आगे जाके अगला ना पढ़ाई फिर उन मेरा सपना का के है? वो उनका काम सै, तन्ने पढ़ावेंगे, लिखावेंगे, घरां काम करवावेंगे। ब्याह पाछे तू उनकी हो जाएगी। मैं ना दाब दूं अक तम पढ़ाइयो, मेरी छोरी ने नौकरी लाइयो। क्यों? सब क्यांहे की मौत सै, आरजू के के कमी है, हैं? माँ, मेरा जी कोन करदा तन्ने एकली ने छोड़न ने। तू सोच ले, इब भी टाइम पड़ा है। तू मन पे बोझ ना रखे अर ना मन्ने दुखी करे। तू मेरे न्यू याद ना दुआवे कि मेरे एक बेटी है, वा आंगन ते विदा हो जाएगी तो मैं रह जाऊंगी, छोरा हुंदा तो घरां रहंदा। बेटी, मैं दुखां की खाई पड़ी हूँ अर मैं हाथ जोड़ के कहूँ, बटेऊ आण लाग रहे हैं, बस ओड़े उनके आगे नू ना कहिए कि मैं इबे ब्याह ना कराऊँ, मेरी इज्जत बिगड़ जाएगी। ठीक सै, माड़ा मन ना करे, मैं थारे ते दूर कोनी। सब माँ न्यू चाहवे हैं अक बेटी आंगन ते विदा हो जा, और मैं के करूँ, भीतर रात भतेरा रोवे, के रह जागा इस ढूंढ में। दोनों की दोनों बेटी विदा हो जाएगी तो फिर भी अपना छाती मुक्का तो मारना ही पड़ेगा। तू नहीं समझदी बेटी। ओ आरजू, उन्होंने कुछ बेटी यो। कुछ कहने का मुंह है आपका? रह रह के थोड़ा बहुत ना, अगर गुट्ठी गायब होगी तो सवेरे मेरी जात मार ली, चीथड़े पाड़ लिए। अरे बर माँ, किसने पहराओगी गुट्ठी, किसने हार पहराओगी? वा नई बहू आई तेरी, उसने करवा दी मेरी बेइज्जती। के मुंह लेके जाऊं मैं मेरी माँ का आगे? और के कहूं मेरी बाहण ने? तो मैं पां पकड़ लूंगी उसके। पां पकड़ा के होवे है माँ? पां तो मैं पकड़ लूंगी थारे। तो मैं हाथ जोड़ के माफी मांग लूंगी तेरी माँ तै। तू न्यू बता दे, इसमें म्हारी के गलती है? अगले ने वो कर दिया तो कर दिया। मेरी गलती कोनी वा, थारा बेटा ने के करया ना करया है। मेरे दिमाग में सिर्फ एक चीज घूमण लाग रही माँ कि मैं के मुंह दिखाऊंगी जाके, अर हाथ जोड़ा, पैर पकड़ा तै कुछ आणी जाणी कोनी। अगर थमने थारा छोरा पे भरोसा ना था तो एक बार जाके उससे पूछ लेती, क्यां तै कोन पूछी? म्हारे आगे कदे जिक्र ए कोन्या करया बेटी। जिक्र के हो था, अपना जवान टाबर का चाल चलन का माँ बाप ने बेरा पाट इसा काम करया तो कोन्या उसने कदे म्हारी आंख्यां आगे। और फिर ईब ल्याया है जिब मन्ने न्यू बेरा पट्या है अक बन्नो ल्याया है। आगी ना, वा तो आगी। मेरी बाहण का ठप्पा लाग जाएगा, इसमें कमी थी जब रिश्ता टूट गया। तो ये पर कोई मांग गोद थोड़ी हुई थी। हो जा यार माँ, हाँ होली थी। मेरी बड़की रिश्तेदारियां में सारियां में न्यू होगी थी कि हाँ भाई, घर बार बढ़िया है, बड़ली ना दुख कोनी तो छोटली ना दुख कोनी ना। सदा इतनी इतनी बात खातर थमने मेरे सिर पर चढ़ी था मैं। आज अपने बेटा के कहने जोगा मुंह कोन खुल्या। बतेरी कह के आई हूँ, ले जान तो मारना हो तो जान तो मार दूंगी, और तो के होगा? जान तो मेरी माँ मर गई। अर वाए बात सै ना माँ, बिना बाप की बेटी हम दाब कोनी। मैं समझू हूँ आरजू, तू बिना माँ बाप की बेटी है। मन्ने जाए तो न्यू कही थी, मका दोनों भाइयां का एक घर में तो हो जाएगा। और मैं पूरी तरह, तू न्यू बता एक बात, अगर मेरे में कोई कमी होती तो मैं क्यों इतना तामझाम रचूं है? अगर मन्ने बात का बेरा होता तो मैं तेरे काना कोनी घालूं कि बेबे छोरा यो काम करेगा। इब तू न्यू बता, जब मन्ने बेरा ही नहीं किसी बात का, तो एट ए टाइम पे बेबे कोई सा किम्मे करया हो। ये मैं अपने मन की तो सूं, लेकिन दूसरे के मन में क्या चल रहा है, इस बात का तो ना बेरा ना मन्ने। इतनी आसानी तै कह दी माँ, 1% भी जोर कोन पड़ा आपकी जबान पर। बेटी की माँ कोन्या ना, अगर एक बेटी की माँ होते ना, तो बेरा पाटता आपने कि बेइज्जती, तकलीफ और पीड़ा के हुआ। वो मेरी माँ ने माँ तो सूं ना। के फर्क हो गया माँ? माँ हो तो किम्मे बड़ी बात कोनी। आप उन बेटा की माँ हो, जो एक आपका कह्या में चाले है और दूसरा आप तै ऊपर होके ना बहू ले आया। आरजू, तू आज तक कदे मेरे स्यामी नहीं बोली इस तरिया, और तू आज इस तरिया बात करे है ना, मन्ने अच्छा कोन लाग रहा। मैं मानू हूँ, गलती मेरे बेटे ने करी है तो मन्ने ही करी है, पर मैं तेरी माँ के आगे ओढ़ना गेर दूंगी पायां में। और इससे बड्डा तो कुछ ना होता ना, इज्जत तो या हो है ना। जब मैं अपनी इज्जत ने उसके पायां में धरण लाग रही तो वा मजबूरी नहीं समझेगी के? नू तो बता दे मन्ने एक बार। ठीक सै माँ, थारी मजबूरी समझाण की पूरी कोशिश करूंगी मैं, पर मैं न्यू देखूंगी कि मेरी बाहण की मजबूरी कौन समझे है। क्योंकि जब एक छोरी के दिमाग में या बात पड़े ना कि तेरे उस जगह रिश्ता हो, तो वा सपने बुणन लाग जा है। ठीक है, वा अपना पूरा फ्यूचर देख जा उस एक छोरा में, कि आगे चाल के मेरे साथ के होना और मन्ने अपनी जिंदगी कुकर बिताणी है। तोड़ती हाण 1 मिनट लागी। मन्ने थारा बेटा तै या इस चीज की उम्मीद कदे ना थी कि वो इसा टुच्चा काम कर देगा। मन्ने भी ना थी या उम्मीद, तो मैं तेरी गेला चल पड़ूंगी। मैं आप चली जाऊंगी और आप जाके बात कर लूंगी। मेरे तै क्यों नाराज हो है फिर? मेरा के कसूर है, नू तो बता दे। मन्ने पूरी कोशिश करी है अर कोन्या लागण दूं मैं इसके पंजे। तू देख लिए, मैं इसने किसी तरियां काढूंगी। मन्ने खुद पसंद कोनी, अर जो चीज मन्ने घर में पसंद नहीं ना, मैं उसने घर में रहण भी कोनी दूं। या भी बात रही। मन्ने ज्ञान बांटण लागी। मैं न्यू कहा छोरी ने, अगर किमे खिंड रहा मिंड रहा हो नी, तो देख ले, भुंडा लागेगा, बटेऊ चटेऊ आवैंगे जी। पर ना, आप आली जो बात है ना, वह तैयार रख देनी। न्यू नी अक भाई ना संगवा ल्यूं, सारा सौदा मन्ने ही करना पड़ेगा। बूढ़े हाड हो गए, हांड्या जा ना, फिरया जा ना। देखी जाएगी भाई। माँ। सुख शांति। माँ। आरजू, आरजू, तू ठीक सै ना? चोखा काम करे बेटी, तू पहले आगी। वा तो इब्बे तैयार भी ना होई है, बैठी है, न्यू कह है अक इब्बे तैयार ना हूँ। वे दूसरी गाड़ी में आंदे होंगे ना, तू आ ए गई ना, तो न्यू कर, या साफ सफाई मैं कर दूँ और तू उसने तैयार कर दे। मेरी आधी चिंता मिट गई तेरे आए पाछे, सारे काम तू आपे कर लेगी। अर देख, दोनों भाण एक जगह हो जाओगी, न्याल हो जाओगी। अपनी दुख सुख, हारी बीमारी, कदे आणा अर कदे जाणा, भाई मेरे बरगा स्वर्ग किसे ने ना मिलियो। बेटी, मैं के कहण लाग री हूँ, तेरे समझ में आवै ना? चाल तू थोड़ी सी भीतर चाल। जो मैं कहूंगी वो तेरे समझ में ना आवे माँ। के कहोगी तू? यो रिश्ता ना हो सकता माँ। इसी के कमी है? क्यां तै कोनी हो रिश्ता? कमी सुनीता में कोनी। तो मेरे में है, तेरे में है, किमे खोट कर दिया के? देण लेण कोनी मेरे पे जाते। बेटी, बता मन्ने के बात सै? संदीप ब्याह कर लिया है माँ। हैं? ब्याह कर लिया है अपनी मर्जी तै। अर हमने या तैयारी कर राखी, ये छोरी के न्यू एक एक जो तैयारी कर राखी है, वो मैं बता नहीं सकती। अर तू न्यू कह बोल्या ब्याह कर लिया अपनी मर्जी तै, न्यू कुकर कर लिया? हाँ, हम बाट देखां हां रे। उसके कोई और पसंद थी, और आज वो अपनी पसंद ने उस घर की बहू बना लिया है माँ। फिर तन्ने भी म्हारा मुंह माथा ना फूक्या, उसकी माँ ने भी ना मुंह माथा फूक्या, न्यू के हो सकै है? उसकी माँ ने, मन्ने या उस घर में किसे ने कुछ कोन बेरा था। हमने पूरी तैयारी कर राखी थी, सब कुछ तैयार था। अरे तो उसका मुंह बळ गया था के? माँ, मैं के कर सकूं हूँ, तू बता। ए, तेरी बेबे का रिश्ता टूट गया और तू कुछ नहीं कर सकती। माँ, मैं के करूं? उसने घर तै बाहर काढ दूं जो आई है। मैं न्यू कोन कहंदी कि उसने घर तै बाहर काढ दे, पर तू या बात तो कह सकै है कि मेरी माँ का, मेरी भाण का जो तैयारी कर राखी है, जो सपने देखे है, उनका के? माँ, जिस सासू तै मैं आज तक कदे तेज आवाज में ना बोली ना, आज मैंने उससे इतने आगी। मन्ने बेरा था तावली आ जाएगी। हाँ, बोल बेटी, के कहना चाहवै है? के हो गया माँ? आज मैंने उसको बहुत उल्टे जवाब दिए हैं। आज मैंने अपनी लिमिट क्रॉस कर दी माँ। सिर्फ अपनी माँ अर भाण का खातिर। के बात होगी माँ? उसने अपनी चुन्नी गेर दी मेरे पैरां में, हाथ जोड़ लिए, पैर पकड़ लिए। इससे ज्यादा तो माँ मेरे धोरै भी शब्द ना थे कहने खातर। आरजू, बताओ ना, के बात होगी? उसका छोरा ने करी जो नादानी करी है, मैं उस माँ ने सजा कुकर दे दूं? बेटी, सुन के तू भी दंग रह जाएगी। जो तू चाहवै थी, वो ही हो गया। मैं के चाहूँ थी माँ? तेरा रिश्ता ना हो सकता, बस इसका मतलब तो यो है कि हम गरीब हाँ, उनकी बराबरी नहीं कर सकते, उस देण लेण कोनी होगा। माँ, वो उसने पहले तै पसंद करै था, अर वा वैसा कुछ ना ल्याई। अर तन्ने आजकल के बाळकां का बेरा है, अपनी पसंद का आगे वे माँ बाप की ना चलाते। वे माँ बाप मजबूर हैं, उनकी हालत मन्ने देखी है, तू ना समझ सकती माँ। जितना दुख दर्द तेरा है ना, उतना ही दुख में वा माँ है। तू बता, के करूँ मैं, किसका गला दाबूं? माँ, मेरे में के कमी थी? बता नै बेबे, मेरे में के कमी थी? यही बेइज्जती करवाणी थी? न्यू ए तो नाटूं थी ना माँ कि आराम तै बैठ के बात कर लियो, पर तन्ने भी तावळ माच री थी ना। बेटी, मेरा सारे काम सारा रुक्का मरवा दिया कि आज म्हारी छोरी नै रोकणा है, रिश्ता करणा है पक्का। सारे काम करे थे मन्नै। तेरे में कोई कमी कोनी सुनीता। ससुरा तै, इसका सासू तै बात करी थी अर उनने जोर दिया था कि दोनों भाण कट्ठे हो जाएगी, तन्ने भी सुख हो जाएगा। बारी बारी एक वा आ जाएगी, कदे वा आ जाएगी, एकली ना रहे। गलती कोना। तन्ने तो अपणा आली पूरी करी है ना, तन्ने तो पूरी कोशिश करी है, तन्ने थोड़ी ना करी है गलती, गलती तो अगले ने करी है ना। इसा कुछ था तो वो पहले ही बता देता। अगर घर में कोई आदमी गलत चाल रहा हो ना, तो भनक पड़ जाया करे, पर हमने किसे ने भनक ना पड़ी। अर इसे मारे यो रिश्ता की बात इतनी आगे तक बढ़ी। बेटी, ना तो ना बढ़नी थी। जो मालिक ने कर दी ना, हमने दुख ओटण की आदत पड़ रही है, यो दुख भी ओटांगे। पर ना करे सुनीता नै उसतै बढ़िया मिलेगा। कम तै कम या वो दुख ओटण तै तो बच गई जो इसने ब्याह के बाद मिलता। अगर वो इसने लुगाई का दर्जा ना देता फिर? इसके कहणे बेइज्जती तो हो ली ना पूरी गली में, न्यू लुगाई आवै अर जावै, आ ली अक थारे बटेऊ, आ ली अक थारे बटेऊ। यो भी एक धब्बा लग गया माँ, न्यू कह देंगे छोरी में किमे कमी होगी। ज्यांतै ना आए रिश्तेदार, उन्नै न्यू कोनी बेरा कि अगला बहू ले आया। बस, इब ना जिक्रा करो, जितनी बात नै उछालोगे, उतना दुख उठेगा बेटी। कोई ना बेबे, चल। जो होया वो तो होया, पर तू किसे नै कुछ मत कहिए। देख, मेरी वजह तै तेरा घर नहीं उजड़ना चाहिए, तू अपना घर बसा ले। वो कहा करें कि भगवान जो किस्मत में लिख दे ना, वो होए बिना ना रहवै। के बेरा भगवान ने यो किस्मत में लिख्या हो। सारा मेरे क्यों लिख्या है? सुनीता। जा बेटी, संभाल। सुनीता। एक माँ की आड़ै मरा जा, किसके जाके पैर पकड़ूं? मेरे तो कोई देवर जेठ भी इसा कोनी कि हमने संभाल ले माँ बेटियां नै। आजकल चोल्हे मारण आली दुनिया, आंसू पूंझण आला कोई नहीं। के बात? तेरे तै जिस काम की कही थी, वो ही काम करे तू। ना तो हुन मैं, ना रोवे तू, ना रोवे। इस रोण का असर इस बालक पर भी पड़ेगा, जो तेरे पेट में पलण लाग रहा है। तो के करूं, मेरी वजह तै, इस बालक की वजह तै इतनी दिक्कत होण लाग रही है घर में। और जब आपका रिश्ता कर राख्या था, तो समाधान हो सके था। बालक नै गिरा देते, आपका किते और ब्याह हो जांदा, मेरा किते और। पर इब सारी हाण का कलेश हो गया घर में। मानूं, ये कलेश हो गया इस घर में, पर इतने दिन ना चलै यो, सब किमे ठीक हो जाएगा। उनका गुस्सा भी जायज है एक जगह, अर आपां भी जायज हां। अर तू के कहे, मैं किते और ब्याह कर लेता? इतना कमजोर प्यार तो ना था मेरा, जो आज इन आंसुआं में बह के चलण लाग रहा है। हैं? कमजोर प्यार तेरा आज भी कोनी, पर माँ के बोल देखे थे ना, बाबू के, अर थारी भाभी है शायद, वे भी माँ नै उल्टा सीधा कहण लाग रहे थे। भाभी का तो जोर पड़ना ही था, क्योंकि वा न्यू चाहवै थी ना कि बढ़िया नौकरी लाग रहा है, गाँव घर बार सै, मेरी भाण नै ले आऊं। उसने मेरे तै न्यू कोनी पूछी कि मेरी भाण पसंद है कि ना पसंद है। अर मन्नै ब्याह करना ही कोनी था उसके साथ, मन्नै तो तेरे तै ब्याह करना था। चलो, इस बालक के बहाने अपना थोड़ा जल्दी ब्याह तो हो गया, ना तो और रोने पड़ने थे अपना ब्याह में। अर ब्याह मैं तेरे तै करदा। ठीक सै, कह तो सुण लेंगे, गलती कर राखी है, पर इतनी भी ना सुणां जो कती सर के ऊपर तै पाणी चला जा। तू सुण सकै है, पर मैं ना सुण सकता, ना तेरे बारे में अर ना इस बाळक के बारे में। हालांकि इस बाळक का तो इन्हें बेरा भी कोनी, फिर भी मेरे बर्दाश्त ना हो। बस ठीक है भाई, वे कुछ कह हैं, कुछ तो आगे कुछ कही तो। जब आपके बर्दाश्त ना हो रही तो एक बार सोच के देखो, मेरे क्यूकर बर्दाश्त होवेगी? अक मेरी वजह तै इतना सब कुछ होण लाग रहा है इस घर में, अर फिर माँ बाबू इब एक्सेप्ट थोड़ी करी हूँ मैं, सिर्फ घर के भीतर आई हूँ। घर के भीतर आ गई ना, बढ़िया उनकी सेवा करेगी, इज्जत तै बोलेगी, तो उनके दिल के भीतर भी बसेरा कर लेगी। ठीक। अरे ये गुस्सा दो दिन का ही है। मेरे घर के बहुत अच्छे हैं, मेरी भाभी भी बहुत अच्छी है, और मेरी माँ भी बहुत अच्छी है, मेरा भाई, मेरा बाबू, सब अच्छे हैं। बस इस एक गलती के कारण सब थोड़े है बिखर से गए, पर इनने तो समेट लूंगी मैं। हाँ। कोई बात ना, कोई किमे सुणावैगा तो सुण लूंगी मैं। तै तै नहीं, मैं भी। धणी वीर क्या करे ना, कि गाड़ी के दो पहिए हो हैं। पहले तो आपां गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड थे, पर ये धणी बीर हो गए हैं। ठीक सै, अपनी भी जिम्मेदारी है, रोण तै किमे कोनी हो। हाँ, ये मैं तेरे तै कह्या करूँगा, सुणै के स्याणी, अर तू मेरे तै कह्या करेगी स्याणा, ना तो एक दूसरे नाम लेके बोल्या करदे आपां। न्यू हंसदी रहा कर, ठीक सै? ठीक है, मैं आऊँ हूँ, हैं? कर ले किमे काम। क्यों गया ये? क्यों गया? बस माँ, जी सा घबरावै मेरा। जी घबरावै है यो? ना, किमे उल्टा सीधा खा लिया होगा ज्यांतै। उल्टा सीधा खा ना लिया, उल्टा सीधा काम कर लिया। तू न्यू बता दे मन्नै, दो दिन ब्याह नै होए हैं, बाळक कित तै आया? ना माँ। तेरी नाड़ी बताण लाग रही रे, तेरी उल्टी बताण लाग रही रे। माँ, गलतफहमी हुई है आपके। मेरै गलतफहमी कोन्या, उम्र गाळ रखी है, ये बाल धोले हो रहे हैं, ठीक सै, मन्नै हर बात का बेरा है। इब मन्नै साची साची न्यू बता दे, किसका बाप लिए हांडै है? मेरे छोरे का तो हो नहीं सकता, क्योंकि मेरे छोरे नै तो दो दिन होए हैं तेरी गेल्या ब्याह करे नै। माँ, मैं प्रेग्नेंट सूं ही नहीं। ज्ञान राखूं मैं सारी बातां का, पढ़ ना रही, पर कसूती तरियां कढ रही हूँ। ये बोल जा, साची साची बोल। हाँ, प्रेग्नेंट हूँ मैं। है ना? तो पतरावै क्यों थी? इन्नू भी बता दे। अब यो पाप सै किसका? मैं किसे नै ना बताऊं, अलग देखने कर तो काढ दूंगी। पाप ना कहो माँ, थारा ही बाळक है यो भी। चुप! चुप हो जाइए। या बात बर्दाश्त कर ली अक मेरा छोरा तन्नै लेके आ गया, पर या बात बर्दाश्त नहीं होगी अक किसे और के पाप नै, किसे और के गू नै हम पालांगे ना। मेरे घर में नहीं चलेगा यो काम। इब तू न्यू कर, अपना बोरिया बिस्तरा बांध दे और मैं धक्के मारूं, इस तै पहले तू आड़े तै लिकड़ ले। क्योंकि है ना, मन्नै ये बात कती अच्छी कोनी लाग्या करती, समझ गई ना? पर माँ, मेरी बात तो सुनो एक बार। मन्नै सुन ली सारी, मन्नै सोच ली और समझ ली। इस तै पहल्यां अक मैं रुक्के मार के किसे और नै बताऊं, तेरी भलाई इस समय है अक अपना बैग ठा के और आड़े तै लिकड़ ले और संदीप नै भी भणक ना लागण दिए, समझ गई? माँ, मैं किते कोनी जाऊं, अड़े ही रहूंगी। मैं न्यू कहूँ, सिर्फ तेरे धोरै 5 मिनट सै, उन 5 मिनटां में मन्नै इस घर में ना दिख जाइए, ना तेरा वो हाल करूंगी अक खां ना कुत्ते खीर। कोन्या, अड़े खड़ी रहेगी। लिकड़, लिकड़। जब सारी बात सुण ली, तो या साची है। अक मैं इसनै इस घर में रहण कोन्या दूं और राखण किसे भी कोन्या। के बेरा किसका पाप ले हांडै है। चौधरण। छोरी तो तेरी आओगी मेरे घर में। मेरी छोरी के करण खातर आ जाएगी उरै, जब तेरा छोरा बहू ले आया, वा भी सुधा बेटा है, थोड़े दिन में बाळक हो जाएगा, नाम ना चाल जाएगी। हमने ना करना रिश्ता म्हारी छोरी का उरै। तो चौधराणी, इसनै मैं रहण कोन्या दूं। बेटी आओगी ना इस घर में, तो बहू बन के आपकी आओगी। और या बात मैंने कह दी थी। किस किस नै काढोगे? किस किस ने काढोगे? मेरी भाण पसंद ना थी जबे तो या आई है। अरे या चली जाएगी तो और आ जाएगी। मेन मोटिव तो यो है ना माँ तेरा बेटा का कि उसको मेरी भाण ए पसंद कोनी। हाँ, मैं मानू हूँ, ब्याह कर ल्याया छोरा, पर या भी तो साची बात है ना जो तुमने सुनी है। यो बालक इसका कोन्या, और मैं मना लूंगी मेरे बेटे ने, वो कर लेगा सुनीता ते ब्याह, इसी कोई दिक्कत ना। म्हारे पसंद है सुनीता। बस जी चौधरण, हम गरीब जरूर सां, पर इज्जत म्हारे पल्ले भी है। मेरी छोरी में कोई कमी कोनी, जो ही दूसरे छोरा के मेरी छोरी ने भेज दूंगी मैं। आपने क्यूकर सोच ली? आप मेरी जगह होके देखो, बस इतनी ही कमी है। या बात तेरी बेटी का है, अक तेरे बेटी कोन्या, ज्यां तेरे समझ में ना आती। और मैं सारी बातां ने समझू हूँ, पर जब बालक नालायक हो जाए ना, तो उस पर जोर कोनी चलता। हाँ, तो यही बात मैं कहूँ हूँ, अक आप मजबूर हो, पर मैं मजबूर कोनी। हाँ, इतनी कमी जरूर है कि मेरी छोरियां के सिर पर भाई कोनी, कोई सीधे कोथली देणिया कोनी। तो इस बात का उलाहना मन्ने कदे कोनी दिया चौधरण, अक तेरा बाप कोनी, कि इनका भाई कोनी। देखो जी, मेरी बेटी एक ब्याह राखी है, सुथरी ढाल राखो तो झोली मांड के अर एक अर्जी करां, अर जे ना राखो तो एक किसी बात करो हो? बस दूसरी छोरी की ना बाट देखो तम। बेटी, अपना घर सुख ते बसा, जिंदे बसते रहे तो कदे आ जावांगे, तेरा जी करे तो तू आ जाइए। मेरी माँ सही कहे है। किसे का अरे तो माँ, मैं भी न्यू चाहूँ कि मेरी भाण जिंदगी में भी इस घर का शक्ल सूरत ना देखे। इस घर में आके करेगी के वो? ना जी, छोरियां की कमी कोनी, रिश्ते भतेरे आवें, पर आपने न्यू कही थी कि दोनों भाण कट्ठी हो जाएगी, दूसरी रिश्तेदारी के बेरा किसी मिलेगी, तेरे सिर पर माणस कोनी। तो सबका सोच्या होड़ ना होता चौधरण। कोई बात ना, फिर हम आपने दोष ना देवां। वही बात आ गई ना कि आपां बस में हो सै। चलो भीतर चलो फिर। जब आपां बस में ना होंदा। बेटी, बेटी का घर का मैं पानी भी ना पीऊं। बैठ तो जा। आ जाओ ना, इब आए हो इतनी दूर। मेरी बैठक राखी तो कोनी। जब तू अपना मन की भड़ास काढण आ गई, तो फिर एक लुगाई होके दूसरी लुगाई का दर्द भी समझ ले। मैं सारी समझू हूँ। जो बीत गई, वा बीत गई। या भी मजबूर है, मैं भी मजबूर हूँ। इब अगर सुनीता का कोई और पसंद होता और वा इसा कर देती तो? बस हम दोनों एक एक कगार पर खड़े हैं। अच्छा। कोई बात ना। बाबू, हाँ। संदीप का कहना साचा था। और आप ही किते न किते गलती करण लाग रहे सां। ना, ठीक कह सै वो, और गलती कोनी, तेरी माँ समझानी पड़ेगी, अपना तो समझ में आएगी। बाबू। आएगी या। क्यां तै बुलाई हूँ मैं इब? आजा बैठ। बैठ गई मैं, बुलाई तो बैठा रखी हूँ दाऊं। बुलाई तो माँ ठीक ए सै, गलती कर रखी है आप ही ने। अरे भाई, वा महाभारत गाणी हो ना तो रहने दो, मन्ने ना सुननी। माँ, महाभारत ना गांदे हम, ठीक सै, हम तो तन्ने दाऊं समझाण लाग रहे सां बाबू, थम समझाओ। स्याणी, मेरी बात ध्यान तै सुन, जिद्दे उरा बुलाई सै, यो जो बहू के पेट में बालक सै ना, यो संदीप का ए सै। कितनी झूठ बोलोगे? अरे जब वा राख ली थी, तो यो पवाड़ा रचना जरूरी था? और जब यो पवाड़ा रच रख्या था, तो के मेरा ही छोरा पावै था? अरे या बात झूठी कोनी, बात साची सै। संदीप ने सारी बात बता दी मेरे ताई। हाँ। और एक बात और बताऊं? यो टाबर संदीप का ए सै। हाँ। अरे टाबर के चक्कर में इन्ने ब्याह करना पड़ गया था। और हाँ। या चीज बताई तेरे तै भी कोनी ना, म्हारे तै बताई टिंगर ने। हमने सारी चीज पूछी उसते, सारी बताई उसते कही। अरे यो स्याणी अपना ही खून सै और अपनी वंश बेल सै या, तन्ने तो राजी होना चाहिए। हाँ, तो राजी तो होना चाहिए, फिर को बताओ जब राजी हो ना बंदा। तो फिर तो बुलाई क्यां खातर सै? न्यू ही बताण खातर बुलाई थी। तो वो कुत्ता मेरा मुंह माथा ना फूक दे है के? वा बहू मेरा मुंह माथा ना फूक दे, उस गेल्या मैं एक पैर ते जंग झोंक आई हूँ। माँ, कोई बात ना, बालकां पै हो जाए गलती, गलती तो पहले उन्ने करे राखी सै, हैं? अरे ब्याह कर लिया, पहले यो कर दे। बंदा कितनी गलती करेगा, न्यू तो बता दे। अरे तेरे ताई तो न्यू कोनी बताई, अगर माँ ने बतावांगे ना, तो वा सच्ची कोनी मानने की और लड़ाई करेगी वो। एक बात बताऊं स्याणा, या बात सुनी थी, अक तेरा सुधा बालका बहू आवे, हैं? पर आज देख लिया, यो काम तो मेरे घर में ही हो गया। तो देख लिया ना माँ। ठीक हो गया, बढ़िया हो गया। तू सोच ले, भगवान खूब राजी सै तेरे पै तो। हाँ, इन बालकां ने सुई ढाल राख लेगी तो भी अच्छी बात सै माई। तो घर ना बांध ले तेरे ना क्यूकरे, बंध जा तो तेरे पे। इब स्याणी सुथरी ढाल राख और बेटी बेटी करके राख। देख, और के चाहिए सै आपां ने? हैं, छोरा ब्याह गया और तड़के भाई चाहे पोता हो, चाहे पोती हो, हैं, आंगण में खेलैगा। अरे तो अपना ही नाम ना चलेगी। तेरी तो नाम ना बढ़िया चाली, हल्दी लागी ना फटकड़ी, अर बहू गदड़ दिया पड़ी, अर सारी चीज होगी, गले बालक। स्याणी, यो तो कर्मां का खेल सै। ठीक सै, जब आदमी है ना, धोरै बैठ के बतलाया करै, मुंह फोड़या करै, अक या कहाणी हो रही है अर या बात हो रही है, इब तम जाणो और थारा काम जाणै। तो जब इंसान नै किसी चीज का बेरा ए नहीं, अरे बात तेरी जायज सै, अर फिर बता दी ना, इब बेरा पाट गया ना, इब तू बहू नै किम्मे नहीं कहेगी हाँ की ना, ठीक सै ना? आज तो बालक पेट में सै, उसका ध्यान रखेगी। ध्यान राखी माँ। अरे रूस के जा सै, राजी होई सै, न्यू कोनी बेरा तेरा तो। तो उसनै बुआ नै मना ते ल्यूं। ठीक सै। हाँ, फिर। 70 बात कह कै आ रही हूँ। अरे ठीक सै, इसका आगी समझ में, तेरी आ गया। आओ तो इसी है, मेरी माँ के समझ में। दांदला खसम का न्यू कोनी बेरा, हंस हंस रो रोवै सै। यो भी तो कबाड़ा सै इसका। चलो ठीक हो गया। धर दे इसनै। या बात पहले नहीं बता सकै थी अक यो बालक संदीप का है? इतनी डांट खाणी जरूरी थी? कितनी बड्डी माँ है तू। माँ, मन्ने तो बताण की कोशिश करी थी कि थारा ही बालक है, बस आप ही समझ ना पाए। हाँ, तो समझा देती, गुस्से में थी, थोड़ी देर में शांत हो जाए जब बता दे। पर या बात साची है माँ, यो थारे ही बेटे का बालक है, और इस बालक की वजह ते हमने न्यू शादी करनी पड़ी, नहीं तो धूमधाम ते करते, आपकी मर्जी ते करते। हाँ, तो इब इसकी संभाल रखनी भी तेरी जिम्मेवारी है। अच्छी तरियां खा पी, कोई चीज हो तो मेरे तै बता, मैं बना के दूंगी। बाहर तै मंगानी हो तो मन्ने बता, मैं ल्या के दूंगी। पर इसका ध्यान राख अच्छी तरियां। संदीप नै कह दूंगी, एक बार चेकअप करवा आवैगा। ये उल्टी पुल्टी पड़ै है, इनकी दवाई भी आया करै, वो दिवा देगा। कर ले आराम। बोझ ना ठाणा, मैं आप ठा के धर दूंगी। माँ, आपकी नाराजगी खत्म होगी? तो और क्यूकर नाराज रहूं इब, जब साची बात का बेरा पट गया? ना तो इब तू बाहर ना पावै। चल हट, तेरा बैग धरूंगी। मन्ने ना बेरा था अक बुड्ढी इतनी दोगली लिकड़ेगी। मेरी माँ तै इतनी मीठी मीठी बात करे थी। मेरी माँ सही कहती, सुधा पोते बहू चाहिए इसने, अर वा मिलगी। मैं जमवाऊंगी इनके टाबर, मैं बताऊंगी ना बालक कुकर पैदा होया करे, बेशरम दोनों। भाई नै और नवा दियो, वा तो होली होगी तैयार। माँ। हाँ। ये तू बिना शाल बाहर लिकड़ आई, शाल तो ओढ़्या हुआ है पागल। ध्यान ना रही माँ, स्वेटर पहर ली थी मगर शाल की। ए बावली, माँ की ठंड बालक कै लाग्या करे, वो छोरा हो जाएगा बीमार। ओढ़ पहर लिया कर सुथरी तरियां। ये जाडे, तू न्यू की न्यू लिकड़ आई बत्तख सी। ठीक सै माँ, वो मैं न्यू पूछण आई थी, जलवा कब से पुजवाओगे? जलवा तो बेटी 5 एक बजे सी पुजैगा, पर मैं न्यू कहूं थी अक थारे घर तै कोई तेरे चाचे ताऊ, माँ बाण, भाई कोई आवैगा, कोनी आवै? माँ, आण आला तो कोई कोनी। जरूरी है? जरूरी तो के है, वो माड़ा सा सोण सा कर दे है, माला का टाट सा हो जाए, और तो के जरूरी था, ल्याण ले जाण की कोई दिक्कत ना है। तो मेरी फ्रेंड है, उसका भाई आ जाएगा, सही रहेगा। हाँ, तो तेरी फ्रेंड सै तो उसका भाई तेरा भाई ए बरगा हो गया। हाँ, हाँ। तो उसने बुला ले, न्यू है अक यो काम भी हो जाएगा। अर सबकै आगे गाणी के जरूरी है, कह देंगे तेरे चाचे ताऊआं का था। ठीक सै माँ, मैं कर दूंगी फोन। हाँ, करिए पक्का, कदे वो एट टाइम पर लटका दे। ना, ना, करूँ। जा कर ले बात। के करां इब? बिघन में पां दे दिया था छोरे ने, ये सुलटाना तो पड़ेगा। चलो रे, परमात्मा जो करे है, अच्छा ही करे है। इस बहाने अपने सबके मुंह हो गया, ठीक ठाक निमट गया। नाजायज पोता का जलवा मनाण की बड़ी खुशी हो रही है माँ। के बात, शर्म लिहाज रही या कोन्या रही? तो नाजायज कड़ै रह गया, ये तो जायज हो रहा है। जायज होगा ना माँ, भाज के तो बहू घर आ गई, फिर के बेरा किसका टाबर था तेरा? किसे का कोन्या, किसे का टाबर। तन्ने के डीएनए टेस्ट करवा लिया, किसे और का कोन्या? तो छोरा कहण लाग रहा है, जब न्यू बता, जब छोरा तो कहवेगा नहीं, लुगाई जो बना ली, छोरे धोरै कोई चारा कोन्या, और चारा तेरे धोरै कोन्या, के कहती? समधन धक्के मार के घर तै ताड़ दूंगी। मैं तो राखूं ही कोन्या समधण, पर मन्ने के बेरा था कि माँ अर बेटा दोनों दूसरा का गू खाण की आदत पड़ रही है। बात बताऊं, चाहे कोई किसा का कितना ए प्यारा हो, जब न्यू बेरा पट जा ना छोरे नै, अक यो बालक किसे और का है, तो छोरा कती नहीं राखे। बस ए माँ, मन्ने बेरा तेरे छोरे कितने क भले। आई बात समझ में? देख राखी है तू भी किसी अर तेरा छोरा भी। मन्ने तो इसा लगे थारा खुद का ही खून खराब सै। जिदे तो दूसरा के गुए नै घरां में बाड़ ल्यो और जमवा दो। किसी बात करे है? सही बात करूँ हूँ माँ। तेरे मुंह तो शोभा देवे। शोभा देवे है ना, जब थारे लखण इसे हैं तो मेरा मुंह तो ये बात शोभा दे है। और जो इज्जत मेरा मन में पहला थी ना थारे प्रति, जिंदगी में कोनी हो गई। बेबे, हो तो और ना हो तो ना सही। हाँ, इब तो पोता मिल गया ना, इब तो न्यू ही कहोगी। इब यो उखळ में सिर दे लिया, तो मूसळ तै के डरना है? उखळ में सिर तो हमने दे दिया, गलती होगी म्हारे घर क्या था, जब ब्याह दिए इसा का। अच्छा, मैंने कुछ थी वो करवा दी के तैयारी ही? क्यों, मेरे साले लागे, मैं इनकी तैयारी करवाऊंगी? मैं किमे कोन करवाऊं? अरे करवा दो इनकी, मैं करवाऊंगी थारी तैयारी, रुक जाओ एक बार, दिखाऊंगी तमने दिन में तारे। तैयारी करवा दो, पोता आली होगी। माँ। हाँ। आरजू बेबे का फोन आ रहा। के कहवे, ठीक तो सै? हाँ, ठीक ठाक है। हेलो। माँ उरे जलवा पूजे हैं। जलवा पूजे, अच्छी बात सै फिर। अच्छी बात कोन्या, मैं कोन्या पूजण दूं यो जलवा। मेरे मेरी बाण की अर मेरी माँ की करोड़ी बेइज्जती याद सै। बेटी, के फायदा है गई बात्यां का उखेड़न का? फायदा क्यों कोन्या माँ? इसे गिरे पड़े या जात बार कोन्या आपां, जो जिसका मन आया वो बेइज्जती करके चल्या जागा। बेटी, वो घर तेरा है, अर मैं ना चाहूँ कि तेरे घर में आपस में थारे परिवार में दरार पड़े। वो घर मेरा था, इब उस घर में मेरा कोई अपना कोनी, सब दोगले हैं। मन्ने या तेरे तै उम्मीद नहीं थी, तो जो तू कहण लाग रही बेटी। ठीक सै, तेरी दुरानी का छोरा होया, थारी वंशवेल चाली है। वा मेरी किमे ना लागती, अर वंशवेल चलाण नै मैं कोई बांझ कोन्या माँ, ठीक सै? अर मैं बताऊंगी ना, अक के होया करै वंशवेल चलाणी, के होया करै मिटाणी। मन्ने कह दी ना माँ, मैं इसने जान तै मारूंगी। बेटी, मैं अपनी बेबे खातर रिश्ता देखण लाग रही हूँ, अर तू भूल जा उस बात नै। सारे काम सही हैं, तू तेरा घर बसा। क्यूकर भूल जाऊं? बेइज्जती हुई थी म्हारी, ठीक है, अर मैं इनकी वंशवेल चालण दूं कोन्या। जब मैं भूल गई, तू क्यों नहीं भूल जांदी? मन्ने तू क्यूकर भूल सकै है माँ, इतनी बड़ी बेइज्जती हुई थी, सारे थू थू करवा दी ना, इनका शर्म लिहाज तो सै कोन्या। मेरी जाण में तो म्हारी इज्जत बच गई बेटी, अर ठीक सै वो अपनी पसंद तै ब्याह कर ल्याया तो उनका वो काम सै। ओ, के है यो? हेलो, हेलो। के था यो? ये माँ तै बात करूँ थी के? के बात भाभी, किसने मारण की कहो थे? सबने बता दिया, सबने बेरा है कि वो मेरा बालक सै, फिर भी थम इब भी खुंदस खा रहे हो, किस बात की? खा रही हूँ ना, क्योंकि थारी माँ नै, थारा बाप नै, थारा भाई नै बेइज्जती महसूस कोनी होंदी, लेकिन हमनै होवै है। मेरी बाण का रिश्ता टूटा है, उसकी जिंदगी बर्बाद होई सिर्फ थारी वजह तै। थम के कहो, के खुंदस है? इससे बड़ी और के खुंदस होगी? भाभी, कोई रिश्ता पक्का ना हुआ था, शुरू तै लेके मैं इब तक या बात कहण लाग रहा हूँ। और रिश्ता पक्का होण तै पहली मेरा ब्याह हो लिया था, ठीक? ओए, बरोबर था म्हारे खातर तो वो, समझे? सगाई करण जावां थे उस दिन। भाभी, ना तो मन्ने थारी बाण तै कोई बात करी है, ना उस तै सपने दिखाए, उस तै सपने इसने दिखाए थे थारी माँ ने सपने। आई बात समझ में? और बताऊं, इसका आया पाछे थी या मेरी माँ तो रोज या बात कहे, मैं इसने घर ते ताड़ दूंगी समधन, तू चिंता ना करे। अरे बोंदे के साथ लावारिस औलाद, वा इसने अपनी लागण लागी। भाभी। अपना पोता लागे, वो नाजायज है, नाजायज ही रहेगा। लावारिस कौन है? वो संदीप का है। संदीप का है। इसका है खुंदक, क्या की बेरा है उसकी, ठीक सै, इसकी बाण कोनी आई इस घर में, या खुंदक सै, नू कहे इस बालक ने मार दूंगी जान तै, नू कहा या। बोल। बालक का गेली गेली है ना, मन्ने भी और इसने भी, तीनवां ने मार दो। मर जाओ जी फिर। बढ़िया रहेगा। आए, बस। बस। किसी मूरख होंदी जा बेरा कोनी। तेरे में ममता कोनी? कोनी। बेबे, क्योंकि ना बेरा था। क्योंकि उस दिन तो थम बड़े कहो थे, मैं एक माँ का दर्द समझू हूँ। ई बरा। तो फिर तेरे में जमवा लिया ना किसी और का खून आपके घर में। और किसी का कोन्या आरजू, क्यों बात का बतंगड़ बनाण लाग रही है? और तेरे दिमाग में ये बात आई भी कड़े तै है? मन्ने तेरी सारी बात सुनी माँ, मेरे याद है उस दिन की, जिस दिन तन्ने बेरा लाग्या था कि इसके पेट में बालक है। और मन्ने उस दिन का भी बेरा है जिस दिन तन्ने इस तै नू कही थी कि हाँ मैं मानू हूँ यो संदीप का है, उस दिन तन्ने मान ली। और दो दिन पहले तू उसने किसी और का बतावै थी, खुद के पैरां पर सै कोन्या। बेबे, इतना मैल भर रहा है तेरे मन में। चल मेरे प्रति तो ठीक, मेरे बालक के प्रति भी। इसने के ठा रखा है तेरा? तेरे भी बालक है, मेरे भी बालक है। जे तेरे मन में नू ही खार रखेगी, तो आगे उनके रिश्ते भी खराब हो जाएंगे। हो जाएंगे, होंगे तो सौ बर। थारे गेल्या तो मैंने ऊं भी रिश्ते ना जोड़ने अपने। इसका हो रहा दिमाग खराब, और किमे कोन्या, या होगी पागल। के चाहवै है, इस घर ने उजाड़ेगी के? अपनी बाहण के प्यार में इतनी आंधी होगी के तू, हैं? अब तू आड़े के रिश्ते ने कति जमा कगा। आड़े के रिश्ते मेरे खातर हैं किते? आज ये मेरे प्रति बोलण लागे। क्यों बोल्या सूं? अरे क्यों बोल्या सूं? तू तो बता। हैं? इज्जत करना भूल गई। भाई की बहू प्यारी सै, इज्जत करना भूल गई तू। हैं? छोटे की बड़े की। माँ तै किमे बोला, उस तै किमे बोला, उस तै किमे बोलना रही तै। इज्जत करी थी जब मेरे के झंडे बांध दिए थमने, कम तै कम ना करती तो नू तो होगी। झंडे, तेरे सारी चीज इज्जत हुई थी हर जगह पे, पर तन्ने इज्जत करवाणी कोनी आई आज ताई। जिस दिन तै या बहू आई नी इस घर में, मन्ने बेरा किसकी इज्जत हो रही, किसकी ना। थमने खुद ने बाड़ी का बथुआ ना समझते, आए बड़े। अरे चुप रह जा तू। अरे सुन ले बेटी, तू तो समझदार सै, अर फिर इसकी जिठाणी सै, या तेरी द्योराणी सै, अर द्योराणी कोनी, तन्ने तो छोटी भाण माननी चाहिए, अर तू इसने किसी किसी सुनाण लाग रही। बेटी, अच्छी बात कोनी। मैं मानू हूँ, घर क्यां के प्रति प्यार प्रेम बहुत हो है, अर इसी बात भूली ना जाया करै, पर यो भी तेरा घर है, इस घर में के हो रहा है, के ना हो रहा है, अनजान कोनी तू। जो किमे है ना बेटी, एक्सेप्ट कर ले, किमे ना धरे इन बातां में। ये तेरा मेरी का चक्कर है ना, ये घरां के नाश करवा दिया करै। हाँ, हमने इस बात का मलाल है, अक तेरी बाहण का रिश्ता आड़ै ना होया, फिर उसकी इतनी बड़ी सजा देगी के तू उस बालक ने मार देगी, तेरे हाथ कोनी कांपेंगे? अरे एक वा बूंद जिसने इब न्यू भी ना बेरा कि या मेरी रिश्ते में लागै के है, माँ लागै है, ताई लागै है, चाची लागै है, तो उस बालक ने मार सके है? मन्ने तो लागता नी अक तेरे हाथ उसके गले तक पहुंच जावेंगे। बाकी ठीक है, तू जुकर करेगी ना, हम तेरी गेल्या हाँ। अगर तेरा मन मारण का है ना, तो दे दे बेबे इसने ल्या के वो छोरा। न्यू ही कहूँ माँ, जा भीतर है, एकला ही है, तेरा जी करे वो करे, मार चाहे छोड़, तेरा ही है, मन्ने कोई एतराज कोनी। अर भाभी, माफ कर दे मन्ने भी, क्योंकि मेरी वजह ते यो सारा किमे होण लाग रहा है। मेरी वजह ते थारी भाण की बेइज्जती हुई, थारे घर में रिश्तेदार जो जो कहे, सब मेरी वजह ते है। कहंदे हो मैं थारे पां पकड़ लूं, our new कहो इस घर ते लिकड़ जाओ, तो मैं मेरे बालकां लेके लिकड़ जाऊंगा। पर इसा जुल्म ना करो कि मेरी वजह ते तम अपने धणी ने भी इज्जत ना दो, अर सासू ने भी। तम तो इतनी अच्छी ढाल रहा करदे, देवी की ढाल, पर मन्ने यो रूप थारा कदे देख्या ना था। मैं या चाहूँ, अगर मेरी वजह ते है तो मैं चल्या जाऊंगा, थम राजी खुशी रह लो इस घर में पहले की ढाल। माँ। मन्ने कोई कुआ पूजन कोनी करना, मैं भाई ने लेके आऊँ। किते बाहर रह लेंगे आपां। हाँ। किते जाण की जरूरत कोन्या थमने। मन्ने यो सब एक्सेप्ट करण में टाइम लागेगा। इसी उम्मीद ना राखियो मेरे ते कि मैं इतनी तावली बदल जाऊंगी या इतनी तावली थारे ते राजी राजी बोलण लाग जाऊंगी। म्हारे ते राजी चाहे तू 2 साल में बोलिए, लेकिन कदम इसा ना ठाइए जिससे तन्ने खुद शर्मिंदगी हो अक हाँ, मन्ने एक छोटी सी बात बाबत इतना बड़ा कांड कर दिया। बस। बेटा, तू ही समझा इसने। कोनी समझ बाबू, कोई किसी की समझाई ना माने, सब अपने मन की करे हैं। स्टोरी आपने देख ली होगी। मैं मानू हूँ एक औरत खातर अपने पीहर के रिश्ते बहुत मायने राखे हैं, लेकिन जब बात अपने घर पै आवे तो थोड़ा बहुत सोचना भी चाहिए। आज आरजू के करण चाली थी, उस बालक ने मारण चाली थी जिसका कोई कसूर है कोना। हाँ, हो जाया करे, गलती भी हो जाया करे, दिमाग में और बात भी आ जाया करे, पर इसका यो मतलब कोना अक किसे बालक की जान ले ली जा। तो भाई, सोच समझ के अपने परिवार ने बसा ल्यो। अगर छोटी मोटी कहा सुनी हुई है तो बैठ के ना सुलझा ल्यो, इसमें ही भलाई है। इसा इसा काम ना करियो जिससे सारे परिवार ने शर्मिंदगी महसूस हो और कदे भी उसते बात नहीं कर पावे। अपने रिश्ते ने इतना भी ना बिगाड़ो। ये म्हारी पारिवारिक कहानी होवे है, चाहे इसने कोई बैठ के देख लो, इसमें कोई वल्गरिटी नहीं देंगे। और हमेशा यो वादा करां हाँ, अक जितने भी नाटक बनावांगे ना, इतने इतने अच्छे नाटक बनावांगे जिसने पूरा परिवार मिलकर देखेगा। इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ तै सबने राम राम।